पर बावळा देश बतावै, उड़ै लीली चादर गेर रह्या, कठड़ा दाब राख्या मार के। सैयद, our new नी पता इस म्हारे हिंदरोड़ कुणबे नै, यू सैयद है कौण? सुण ले भाई गांव वाळो, बतावां हम बार बार, इसलिए बताणा पड़ै, तो कुछ आए जा किसे के समझ में। ये सैयद जो है ना मुसलमानों में, जब इनका राज था, जब ये सैयद बणे थे। कौण बणे थे? जिस एक मुसलमान नै कम तै कम 100 हिंदू मारे, हिंदुओं की जवान जवान बहू बेटियों की इज्जत लूटी, म्हारे बूढ़े ठोक्कर मार के पेट के बल चलाए, म्हारे छोटे छोटे बच्चे आकाश में उछाळ दिए न्यू, और जब नीचे आणे लगे ना, न्यू भाला खड़ा कर लिया, आर पार काढ दिया भाला, तड़फा तड़फा के मारे म्हारे बच्चे। फेर म्हारे आळां के दर्द होया तो इननै वो मार दिए अर मरे हुए धरती में गाड़ दिए अर उनकी कब्र सी बण के उस पै लिख दिया उननै शहीद। शहीद तै बिगड़ के यू सैयद बण्या है। ये धोकण का है यू जल्लाद। अर धोकै कौण? मुसलमान कोनी धोकदे इसनै, हिंदू धोकै हैं। लीला कपड़ा हिंदू गेरै हैं, गीत गावैंगी बावळी कई तो ब्याह में। इस गाम का तो बेरा नी, कईयां नै तो, कई गामां में वो घुड़चढ़ी होवै ना जब, उस ब्याहले छोरे नै बनड़े नै घोड़ी पै धर के, ना उस पै घोड़ी पै बिठा के, अर एक छोरी न्यू पीछे पल्ले हेर चावल से मारया करै, जो ना कमर में कीड़े पड़ रहे हैं इसके लिए। अर गीत गावैंगी, पांच पतासे लौंगा का जोड़ा ले सैयद पै जाइयो जी, जिस ढाली म्हारा सैयद बैठ्या, वा ढाली झुक जाइयो जी। बता के फूफा लागै इनका यो। हैं? ये मत गाया करो बहनों यो गीत। एक गाम में एक छोरी न्यू बोली, भाई रामनिवास, यो गीत ना गाओ, मैं कती ना गाओ। Our new बोली, जे याद आ जा, गाणा ही पड़ जा, फेर। मखा इन्नै सुलटा गाया करो। न्यू बोली, सुलटा क्यूकर है? मखा सुलटा न्यू है मेरी बहनों, पांच जूते और लट्ठों का जोड़ा ले गाड़े पै जाइयो जी, जिस ढाली थारा कक्कड़ बैठ्या, मट्ठा मठ मंड जाइयो जी। मखा सैयद का गीत गाओ तो न्यू गाओ। असल में तो गाओ ना, अपणे धोरै थोड़े है, राम का गा ल्यो, कृष्ण का गा ल्यो, हनुमान का गा ल्यो, शिव जी का गा ल्यो, सीता का गा ल्यो, रुक्मणी का गा ल्यो।